मंच उप्पर आमंत्रित करांगा साढ़े पद्म श्री रमालो राम जी, जोरदार तालियां नाल स्वागत करो। शुक्रिया जी। आदरयोग सम्मानित मंच और पंडाल च बैठी दी और रब रूपी संगत, जिनें अपना पूरा विचार बनाइयै अपना पूरा साथ ते सैहयोग देने आस्तै अपना सारा समें अज्ज डाक्टर सुनील भारद्वाज होरें गी दित्ता ऐ और एह् फैसला कीता दा कि पैह्ली तरीक मते शा मते हर परिवार दा हर इक बौन जेह्ड़ा ओह् बडलै 7 बजे न्हाई धोइयै अपने मालिक उस परवरदिगार गी मत्था टेकियै सुच्चे मुंहै कन्नै भारतीय जनता पार्टी दा चुनाव नशान कमल दे फुल्ल दे सामने आह्ला बटन दबाइयै अपनी हाजरी लुआनी और अपने परिवार दी बेहतरी आस्तै तरक्की दे सारे दरवाजे जेह्ड़े ओह् खोली देने। तो सारे जने अज्ज अपना समां लाइयै इत्थै आए दे आं। इक्कै विनती ऐ तुं'दे अग्गें कि आओ सारे जने पैह्ली तरीक तक अपने इक इक वोट दी राखी करी लैचै, की जे मते किस्म दे लोक जेह्के लुभाने आह्ले फिरै करदे, असें पैह्लें बी उं'दा कदें बसाह निं खाद्धा ते इस बारी बी बसाह निं खाना ऐ।